नाज़रीन तव्हां खे ब्रेकिंग न्यूज़ ॾेई रहिया आहियूं त पाकिस्तान पीपल्स पार्टी आम चूंडनि में पीपी जे टिकट ते हिसो वठण जी ख़्वाहिशमंद उम्मीदवारनि खां दरख़्वास्तूं घुरे वरितियूं। आम चूंडनि में हिसो वठण जा ख़्वाहिशमंद उम्मीदवार 30 अप्रैल ताईं पंहिंजूं दरख़्वास्तूं पाकिस्तान पीपल्स पार्टी सेक्रेटेरिएट इस्लामाबाद या बिलावल हाउस कराची में जमा कराए सघनि था। पीपी चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी सिंध पंजाब ऐं बलोचिस्तान जे डिवीज़नल पार्टी सदरनि खां बल्दियाती चूंडनि जे हवाले सां तजवीज़ूं घुरे वरितियूं। बल्दियाती चूंडनि जे हवाले सां तजवीज़ूं पार्टी सेक्रेटेरिएट में जमा कराए सघजनि थियूं। नाज़रीन तव्हां खे हिकु भेरो ॿीहर ब्रेकिंग न्यूज़ ॾेई रहिया आहियूं त पाकिस्तान पीपल्स पार्टी आम चूंडनि में पीपी जी टिकट ते हिसो वठण जी ख़्वाहिशमंद उम्मीदवारनि खां दरख़्वास्तूं घुरे वरितियूं। आम चूंडनि में हिसो वठण जा ख़्वाहिशमंद उम्मीदवार 30 अप्रैल ताईं पंहिंजूं दरख़्वास्तूं पाकिस्तान पीपल्स पार्टी सेक्रेटेरिएट इस्लामाबाद या बिलावल हाउस कराची में जमा कराए सघनि था। पीपी चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी सिंध पंजाब ऐं बलोचिस्तान जे डिवीज़नल पार्टी सदरनि खां बल्दियाती चूंडनि जे हवाले सां तजवीज़ूं घुरी वरितियूं। बल्दियाती चूंडनि जे हवाले सां तजवीज़ूं पार्टी सेक्रेटेरिएट में जमा कराए सघजनि थियूं।